अस्सलामुअलैकुम, आप देख रहे हैं DN news. खबर शामिल करते हैं धाबेजी से। धाबेजी प्रेस क्लब के ज़ेर एहतमाम सिंध सकाफ़ती दिन इल्म पिरायो सिंध सवारियों के उन्वान से मनाया गया, जिसमें धाबेजी के school Hoorain academy, the educator campus, Al Riyaz English language centre, Millat higher secondary school से वाबस्ता तलबा और तलबात ने बड़ी तादाद में शिरकत की, जिसमें सिंध की सकाफ़त के हवाले से तलबा और तलबात ने तकरीर, वीडियोज़, टेबलोज़ पेश किए। इस मौके पर उनका कहना था कि सिंध में मनाया जाने वाला सकाफ़ती दिन पूरी दुनिया में अपना रंग बिखेरता है। सिंधी टोपी और अजरक को पूरी दुनिया में नुमाया मकाम हासिल है। दुनिया के लोग अजरक और सिंध टोपी को पहनते हुए फ़ख्र महसूस करते हैं, जबकि सिंध में जब कोई बाहर का मेहमान आता है तो वो यहाँ की खूबसूरती, मेहमान नवाजी को हमेशा याद रखता है। सिंध से वाबस्ता खूबसूरत तहजीब, सकाफ़त और यहाँ की माला माल सरजमीन, ज़रख़ेज़ इलाके और इसके नज़ारे अपनी जगह मिसाल हैं। सिंध की तारीख 5000 साल पुरानी है। यहाँ के वसाइल पर कब्जा है और सिंध के पानी पर डाका डालकर यहाँ किल्लत की गई है ताकि सिंध ज़रख़ेज़ ना हो सके। शुरका का कहना था कि एक दिन सिंध को इसके तमाम हकूक़ हासिल होंगे और सिंध सरसब्ज़ व शादाब होकर मज़ीद पाकिस्तान को मजबूत करेगा। इस मौके पर फ़कीर नबी बख्श बलोच, इंजीनियर मुजफ्फर, सर फ़हीम अंसारी, सर याद अहमद जोखियो, सर यासिर कौनैन, यूनस अली कातियार, गुल हसन जोखियो, फ़कीर जावेद जोखियो, मकसूद अहमद जोखियो, सैफुल मलुक शाह, शबीर खासकली, शबीर जोखियो, अमीन फारूकी, मुश्ताक, रोशन भोपाणी, सद्दाम हुसैन पवन, मुर्तज़ा पवन, अली गुल जोखियो, राइला मेमन, कायनात जोखियो, राबेल जोखियो और दीगर भी मौजूद थे। जनम हुन जनम लए वचन थो करियां मां। हा, मरणो हिकु माण्हूअ खे पर ईअं न मरंदासीं साथी, को दीप जलाए वेंदासीं, को राग रजाए वेंदासीं। मर्तबा सुनाने आज आया हूँ, सोए हुए शेरों को जगाने आज आया हूँ। पीअण लाइ पाणी कोन्हे, साई का लई लाणी कोन्हे। के रक्त फुड़ा के माँ का फुड़ा, के रक्त फुड़ा के माँ का फुड़ा। ॾींहुं असांखे नज़र लॻी, रिश्तनि सां निभाइण विसरी वई। मां सिंधी आहियां, मां सिंधी आहियां, मां सिंध मठां सर घोड़नि ताज़ा। छेड़छाड़ न कर तूं सिंध जे रंगनि सां छेड़छाड़ न कर तूं अजरक। तो पैर पुठीअ तां घोर वञा, ए सिंध अमां, ए सिंध अमां। हिन धरती ते कर्ज़ न भले हिकु ॾींहुं साथ सुम्हो हा, तुंहिंजा कूड़ा क़ाइद कातिल रत नदी में लोड़ींदसि। सिंध मुंहिंजी जीजन, सिंध मुंहिंजी जिन, सिंध मुंहिंजी सूंहं, सिंध मुंहिंजी मोह। 5000 साल पहिरीं उहो सिंधी माण्हू मुआज़िज़ ऐं मुदब्बिर ॾिठा। सिंध जी फर्स्ट नंबर ते महिमान नवाज़ी सॼी दुनिया में मञी वेंदी आहे। अक्सर माण्हू चवंदा आहिनि की सिंध जा माण्हू महिमान नवाज़ कोन्हनि, लेकिन उहे कूड़ियूं अफ़वाहूं था फैलाइनि की सिंध जा माण्हू महिमान नवाज़ कोन्हनि। हीअ तव्हां ॾिसो जेको माण्हू अफ़वाहूं फैलाइनि था ऐं जेकी सिंध हुयो भाड़ में तो ॿुधाए त मूंखे हथु कीअं आयो ओड़े, हा हथु कीअं आयो ओड़े, हलियो हिनखे। What are you doing man? Leave me. असांजी कलम ही बि हिकु हथियार आहे, हिन खां सवाइ असां कुझु नथा करे सघूं। ऐं ॿियो हथियार ही किताब आहे, जेके असां हिनखे हथु ताईं न आहियूं हणंदा। फ़क़ीर जावेद जोखियो खां ॾिसी करे रहिया आहियूं। स्मा खे अलियाज़ इंग्लिश सेंटर जेके डांस जे लाइ आयो आहे, प्रो अकेडमी खां सादिया खे रिक्वेस्ट कंदुसि त अचे ऐं पंहिंजे अजर जो तोहफ़ो फ़क़ीर नबी खां रिसीव करे। कैमरा टीम के साथ रिपोर्ट शाहिद समूह, DN news, Dhabeji.